मैडम, न्यू काम ना चालै यो, न्यू करणा तै साइड साइड हाथ चला ले, फेर तूड़ी भी बेणी सै। माँ, करण तो लाग री, रही बात तूड़ी की, पहले बे के छोड़ूंगी तो पीली हो जाएगी वा। थारी कोनी होवै पीली, पीली होगी ना तो म्हारी होगी, समझ गई? अर तूड़ी बे दिए। माँ, किसी बात करै, म्हारी थारी की न्यारी न्यारी बात है। मैं न्यू कहूँ, मेरे ती ज्ञान ना बांटै, तेरे तै पहले खाणा सीख्या था। अर इस घर में तू बहू सै, सासू बणन की कोशिश मत करै। सुणै है के? के सुणै है? पहला मेरी सुण ले, मैं लुकूं हूँ, वो धर्मेंद्र होर आण लाग रहे हैं, उनकी आपस में कहा सुणी हो रही है। उन्होंने कह दिया, पूछां तो वो मेरा ताऊ कड़ै, न्यू कह वो तो बाहर जा रहा है। क्यों बोलूं? तो बाहर जा रहा है। क्यों बोलूं मैं झूठ है? मैं तो न्यू कहूंगी आड़ै सै। अरे वो नकली आदमी है, उनके बीच में कोनी आया जा। माँ, बाबू ठीक कहण लाग रहे हैं, के जरूरत है, उनका तो रोज का ही काम है लड़ाई का। मैं न्यू कहूँ बीच में मत बोलै, समझ गई? अर के बात है? गादड़ भी लाते हैं। अरे माणस है, अर माणस पंचायत में नहीं बैठेंगे तो और कित बैठेंगे? लैटरिंगां में लुक लुक बैठेगा। अरे उनकी जिम्मेवारी लेणी पड़ेगी, अर दोनुआं में तै कुण से अपनी जिम्मेवारी पे खरे कोनी उतरे। चाहे वह खरे उतरो या ना उतरो, तू माणस है तो पंचायत आली बात कर जाके नै। छह पे जिम्मेवारी ले ले उनकी, पंचायत जवाब मेरे पे मांगै है, मन्नै धरती भीड़ी हो जाए जवाब देंदड़ी। फेर साबत आदमी खरी कह दे, तेरे में खोट होगा जिब दबाता होगा उनकी बात की में। माँ, दूसरे खातर अपणे घर में क्यों कलेश कर रहे हो? रास्ता न्यू ए सै, जाके काम कर ले। ज्ञान ना बांटै दो आदमियां बीच में। मेरे में कसूर कोनी, कसूर उनमें है। जवाब देणा मन्नै पड़ै है, वह तो बात न्यू कह दे, तू ओट ले, ये पाछे ही पीसे ओटे दे मन्नै। मन्नै तो ओट लिए, वह देण तै नाट गे, ये मन्नै देणे पड़े। ये इस बात का तन्नै बेरा पटेगा, ये घरां जूतू बजाओगी। अच्छा, पंचायती जिद बण के जा है, फेर नुए बांध के जा है एक हाथ का यो खंडवा, ओड़ै जिद बैठ जा जाके नै ओड़ै। शर्म ना आती तन्नै, बेशरम आदमी, घर तै ना लिकड़ै फेर शुरू में। तो मैं यही तो कहूँ ना हूँ। तू पहली पंचायती बण्या, तन्नै नू नहीं दिखा थी, अक तेरे गेला फेर के होगा? रामाई, जब तो नाटू हूँ उनके गेला जाण तै। तू उनके गेला जाण तै ना नाटदा, तै ओड़ै पीसे ओट के आ रहा है, तू मेरे तै डरदा नाटै सै। अगर आड़ै नै बेरा पटेगा, फेर तेरे पकौड़े पटेंगे। अरे वो तो दे दिए मन्नै, इब इनका यो जूत बाज रहा है। ठीक सै, जा बैठ, इब जूत नै तै सुण जाओगा। बड़न मैं भी कोन दूं, दिखा कितने क ओट के आवेगा, चल। अच्छा भुंडा के आगे ले ले। कित बड़न लाग रहे हो भीतर? तू कित जा परात नै लेगी? चाकी धोरै जाऊं थी, चून ल्याऊंगी छाण के नै। चून ल्याऊंगी छाण की? मतलब? मतलब यो, रोटी बणाऊंगी। मोटी बुद्धि तू, कामचोर है। मैं खेत में जाके रोटी ले आया, तेरे पे इबले रोटी कोनी बणी है। तो और भी तो काम हो जा है। गोबर गेरण कितनी दूर जाऊं हूँ, ऊपर तै पाणी ना आता इस ढूंढ में, सारे दिन पाणी ढोई जाऊं, दुखी हो जाऊं कती। अरे घर में दो जणे सां आपां, एक डांगरां नै छोड़ के काम के है? बताण तो लाग रही हूँ। यो काम कोनी। और के है फिर यो? कितना टाइम लाग गया है गोबर गेड़न में? आधा घंटा में गेड़ा जा है। आधा घंटा जाण जाण में लागे है। हाँ, इसा आगला काम में नहीं बसा रख्या तन्नै, और बकवास लग रही करण है। थारे गेल तो कोई माथा मारने होना चाहिए। यो फिर एक काम कर ले ना, एक काम कर ले ना, अड़ै कूण में ला दिया कर मैं दे। क्या कर जाणा है? मैं तो लगा भी दूंगी। हाँ, सुगली है, यो काम तो कर देगी, मन्नै बेरा है। किस तरह कोन जीण दियो? काम करूँ तो मरगी, ना करूँ तो मरगी। काम तो तू रोंदी ही करै है, अर चुगलियां की बात आ जा ना, तू भाजी भाजी जागी, अर ओड़ै लुगाइयां धोरै बैठी बैठी चपड़ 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 मारेगी बातां नै, क्यों उजड़वा लोगां की ढूंढै, मन्नै मरवाओगी के? मन्नै किसकी चुगली कर दी? आपे जिगरे चाल ना उन लुगाइयां के। मन्नै तेरा सारा बेरा है, तू कितनी भली सै। मैं बताऊं, किसे बहू की पीर में जाण की टाल हो जाए है ना, ओड़ै तेरा नाम आवै है, न्यू कह तोमर आली बहू नै करवा दी होगी टाल, किसे की भैंस दूध कोन देंदी, ओड़ै भी तेरा नाम उग्गा हो रहा पूरा गाम में, सब नै नू बेरा है, अक वा कितनी चंबो चाली है, कितनी चुगलखोर सै। जो अच्छा आदमी होया करे ना, उसका नाम तो होया करे गाम में, थारा नाम कोनी गाम में। और या अच्छा ही हो के, हैं? कोई तंग आयोड़ा मेरा गाल में चल देगा, मारेगा लठ है, खोल देगा भोभरा ओड़ै, फिर किसनै रोओगी? तो पागल थोड़ी हूँ मैं, इतनी बुद्धि तो मेरे में भी है, और नू तो है कोनी के मैं किसे घर न जाऊँ, सारी उरे आऊँ है। मतलब करे है चुगलखोरी। चुगलखोरी मैं क्यों करती? कित टाइम लागे मन्नै चुगली करण मैं का? तन्नै एक बात बता दूं, तेरी भलाई सै इसमें, तू इन सौद्यां नै छोड़ देगी तो, अर नहीं किसी दिन मन्नै सही मौका पे थ्यागी ना, तन्नै मार मार बंगड़ सीधी बना दूंगा। तू तो चाहवे नू है मन्नै मार दे, अपनी गलती ना देखे, चाल रहा तू गलत है। पर बोई, मैं कौन सा गलत चाल रहा हूँ? तू मन्नै एक बात बता, खेत में जाके कदे डोला देख्या है के? कौन से किल्ले सां अपने? सारा तो काम करूं और फिर तेरी ये बात सुनूं मैं। या ही तो कमी है तेरी, पढ़ा लिखा अच्छा, अपने किते नौकरी नाकरी देख ले, खेती के चिपटा रहेगा, किते 10-12 हजार की नौकरी बढ़िया मिल जाएगी, आराम ते शहर में रहवांगे यार। अरे रांड, 10 हजार की तो तू लास्सी लास्सी पी जाएगी, और बाकी रह गया और वो कड़े तै पूरा होगा? फालतू नहीं बोलेगा, रोटी खानी हो तो बता दे। अरे खाणी सै रोटी तो, 2 बज रहे हैं। अर नू करिए, सांझ आली इब्बे पो लिए। राणा पड़्या रहेगा सारी हाण। इसका के करूं? हाय। हाँ माँ। शर्म तो कोनी आंदी होगी थोड़ी बहुत? क्यां तै, के कर दिया? के बात है? यो काढ़ के पाणी में को, अर अलमारी में तह करके जचा दिया, जणू प्रेस करके जचा राखी है ना। अर ना न्यू देखी अक भाई इसकी पिछली झोली की तुरपाई उधड़ रही थी। फिर माँ, सुई तो कोनी, वा बेरा नी कित खुगी। तै कोनी खुई, सुई खुई तने। माँ, इसी कोई बात कोनी, ताई और तै ल्याके सुई कर दूंगी तुरपाई की। फिर कोड बर कर देगी? काम तो कोनी खत्म होंदे, मैं के बैठी हूँ। तेरे काम में बरकत ए कोनी। माँ, कितना ही कर लियो, तेरा तो नाक के तले करे कोनी आवे कदे। बहुत बोलण लागी है भाई, जबान में कोए गाड्डी लागी जमा। माँ, मैं तो किते ना बोलती, तेरी बातां का जवाब ही दिया है बस। मैं न्यू कहूँ, मेरी बातां जवाब देणे तो दे छोड़, और जो काम सै ना, वे आँख खोल के ना उन पर ध्यान दे ले, ना पिट दिहाणी देर ना लागेगी। ठीक है माँ, आगे तो ध्यान रखूंगी। बेरा नी कित कमी रह जाए, सारे काम तो करण लाग रही हूँ। और जब मन्ने किते चाल के जाणा पड़ जा, तो के पहर के जाऊँ इबे? माँ, और बतेरे सूट है इसके। हाँ, हाँ, तेरे बाप ने सिमवा के भेज रखे हैं ना, और बतेरे सूट सै, जबान तो कितनी मरवा ले बस। के हो गया माँ? के हो गया भाई? काढ़ है पाणी में कै अर धर दे अलमारी में बोच के ने, ना तो प्रेस करणी, ना पाट्या टूट्या देखणा, कोई मतलब नहीं। के सौदा रहे हो? समझा ले अपनी टूम ने। कोई ना माँ, आगे तो देख के मशीन में गेरूंगी। देख के मशीन में के गेरना है? अरे जो काम अधूरा पड़ा है उसने तो पूरा कर ले। मशीन में तो जो लत्ता पाड़ना हो ना, वो बिलोया जाया करे ना, हाथ कट गए के तेरे, गर्रा गर्र खाई जा जिबे। एक काम कर ले माँ, यो सर्फ जितना सै ना, इतने दिन मशीन चला लियो। आगे सर्फ कोनी ल्यांदा, साबण तै लत्ते धोने हैं। ठीक है। हाँ, हाथ तो धोओगी ना, थोड़े अच्छे रहेंगे। और उनका किसे बुशर्ट का बटन टूट रहा होगा, किसे का कांच पाट रहा होगा, और किसे सूट की तुरपाई उधड़ रही होगी, तो तन्ने सारी दिख जाएगी। ये तो तू बहाने मार दे है, पाछे तेरे बहाने नहीं चलेंगे। ठीक है। देख, क्यूकर सुन्नी होगी, खड़ी होगी, जणू इसमें को सांस ना को मांस, माटी किते की, बेरा ना कड़ै खरमद रही थी। और बर्तन पूरा दे दे। ये बर्तन मांजण ला रही, टेम सै कोई हो? सवेरे आले जूठे पड़े हैं, 12 बज रहे हैं। अरे, इतनी काम में टूट रही है बेचारी, मैं न्यू कहूँ सूं, एक हाथ सूरज ऊपर चढ़ ले जिब तो महाराणी सुत्ती उठे सै, या फिर काम में बरकत के इसका बाप का सिर में होवेगी। माँ, डेली की बात। 4 बजे तो उठूं रोज। ले, अरे 4 बजे तो म्हारे बरगी उठ्या करदी, सिर पे पाणी लिया करदी, हाथ तै सानी काट्या करदी, हाथ तै पीस्या करदी। ठीक सै, अरे तो पक्के ढूंढ सै, हाथां तै लीप्या करदी गोबर गेला। अरे थमने बास आवे सै, म्हारी के रीस करोगी तमी, पागा बांध के कर दे थारे जितना तो काम हमी। सुन की बे, माँ सवेरे उठेगी ना, जिस दिन मेरा सर दुखा, 5 मिनट और सो। हाँ, हाँ, खांदी हाण इसका किमे ना दुखे, चूरमा चुर चुर दे दियो, दूध में पत्ती गेर के दे दियो, गट गट खाए जाएगी मीटर सा। माँ क्यों जी ठेली में लगाण ला रही, किस दिन घी खा लिया, किस मैं न्यू बोला, इस पर जा। मांज ले बर्तन है। बिठा दूंगा कोनी मेरी। हाँ, न्यू पपोड़ेगी इनने। थमने धोऊं अक छोड़ूं, पूछेगी पहले इन भांड्यां ने, फिर इनका पाणी लगावेगी। मेरा जी तो इसा करा, कूणी बिठाई दूं तलक्कड़ के। तन्ने कहूँ ओ बिटोड़ा, पथवारी तो। फट चलो तेरी गुद्दी ना, है ना? ऊपर बैठ जाऊं, उठण का नाम ए ना लेऊं। इसी बैठेगी गाल कस्यामी, अक लोगां ने न्यू बेरा पाटा, मेरी सासू न्यू करा मेरी गेला। माँ, या बर्तन आली साबण भी कोनी रह रही, ल्या दिन दे और सुथरे मंज जा रही है। के कही? साबण ल्या दे बर्तन मांजण तो सुथरे मंजेंगे? देवा चूल्हा में राख पड़ी, वा भी ना ठा के गेरी तने, उस ता मांज ले। तलक्कण भीतर के जाऊं चाल के ने, किसे पे ल्याऊं तुरपाई मरवा के, कोई तो मिलेगी गाल में घर ने। बेकार आऊं ना, यो काम निमटणा पाना चाहिए। देखूं सूं, पा जाएगी तो बता। ए पणियारी। काकी राम राम। राम राम है तो खरी, कित चाली सै दोपहर में पाणा लेण ने? पाणी लेके आऊं थी। पाणी लेके आऊं थी? के बात है? सांझ सवेरे लिया करे पाणी तो, इस टाइम तो आराम करया करे बेटा। पाणी तो वे लियावें अर काकी, फिर कई दिन होगे मन्ने घर ते लिकड़े, मखा मैं जा आऊंगी, पाणी भी आ जाएगा अर वे आराम कर लेंगे एको बार। देख ले बेटी, तू इतना सोचे सै ना, अर एक म्हारा सत्यानाशण सै, मैं न्यू कहूँ सूं, सारे दिन काम ए कोनी बणै, जुरड़ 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 लगी रहेगी पूरा दिन। ए काकी, वा तो सही सी, थारे लायक ना थी वा, बेरा ना तम तो कित तै ल्याए उसनै। छोरा डोब दिया, मैं न्यू कहूँ सूं, गोड्डे तै नीचे ही नीचे सै जम्मा। सत्यानाशण। लक्षण भी कोनी। इतने हील पहर के आई, देखण आए जिद हम तो सोचे थे लंबी ठाडी सै, वो घाघरा सा रही थी पहर, वा हील कोन देखी बेटी, या क्या बांस के ऊपर चढ़ रही सै। ना ए शक्ल, ना ए सूरत, ना ए बोलण का लक्षण, ना ए काम का लक्षण, एक लक्षण तो है खराबी में, कोई सा ही कोनी उसमें तो। किम्मे भी कोनी, फूट गए करम जम्मा। अर देखा ना, मैं तो तुरपाई खातर आई थी तेरे धोरे, काम आई थी, वो तो भूल ए गई। अच्छा, तुरपाई तो मैं कर दूंगी काकी, बाकी एक बात और है। अरे एक बात तो कौन सी बात सै? बता फिर तेरी काकी नै, बातें पूछण खातर तो आ रही है या। वाह री तेरी बहू राणी, नरी चुगली करती हांडै तेरी। मेरे धोरै आई थी, बोली मेरी सासू तो किमे काम ना करती, सब दिन मैं दुखी होई रहूं, उसनै तो बढ़िया बढ़िया खाण नै चाहिए, आराम तै बैठी बैठी ऑर्डर मारी जाए। मैं कहा इसी तो कोनी काकी, पहले भी तो सारा काम करया करती, इब भी करती होगी। और वो भी मन्नै तो बेरा है काकी, तू काम तो करे है। काम? 4 बजे तो बेटी सुत्ती उठूं सूं, और वा उठे सै ना, इतणे तो गोबर टाल द्यूं, ठा द्यूं, पाथ द्यूं, ठाण बाहर द्यूं, और वो म्हारा बुड्ढा दूध काढ़ दे भैंस्यां का, दोनों तीनों भैंस्यां का। तो फिर वो झूठ क्यों बोले है? वा तो नरी बोले है, मेरी तो सासू क्याहें जोगी कोनी, लखण ए कोनी क्याहें का। मैं न्यू कहूँ सूं, जिस दिन मरगी ना, पाल पे कुत्ते रोया करे ने, न्यू रोवेगी। कोल्हू की तरियां, कोल्हू पाट्या पीछे रोया करे कुत्ता। और मैं तो न्यू कहूँ, इसनै करड़ी करके न राख, या नू ना माने। आज मेरे आ गई है, काल नै चल मन्नै तो नू लागे है, इसनै कई लुगाइयां आगे कही होगी। वा रामफल की बहू कोनी, उस आगे भी कह थी, वा ही बतावै थी, बोली नू नू कह थी या तो। ए कोई बात कोनी बेटी, तू बता दिया कर बस। के कहवै सै या मेरी, कितनी चुगली पीटै सै। आगे तो इसका गंडा मैं और बड़ा तबीज करके बांधूंगी, गळ में नू चला घंटा सा हलदा। हाँ। लाकण का, इब न्यू कर, पाणी की तो कर दे बेटी टाल। और है ना, तुरपाई कर दे तावळी सी, मन्नै गाम जाणा सै। आजा काकी। चल। नू नी बेरा कौन सी है, कौन सी नहीं। अच्छा भुंडा स्टिंगर नै बगन कर दिया। कड़ै तो खुल गया वाल। हैं? ओ बाबू, के कर रहा है? के करूँ हूँ? ये तनै भीत में नू, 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 ये पूर दी सारे या लाइन। ये कड़ै तै ठाओगे यो लठ पाणी, पाणी या कौन ठांदी या? वा परली तो बंद कर राखी बाबू, जिसमें तो पाणी आणा है। हैं? है के? तन्नै दिखदी कोन्या, मोटर का में यो जा रहा है सिरा। अच्छा। या उरली हो दाली है। यो भी लिकड़ रहा है, यो भी लिकड़ रहा है। ठीक सै। हाँ। बस। अच्छा, ये पाणी ठा लेगी। ये ठा लेगी। मेरी बात सुन ले, ये जुगाड़ ना आज पड़वा दे, ठीक सै? और सीधी ला दे इसमें नलकी, और इसमें तो नलकी ला के सीधी होद में गेर दे। बाबू, किसी की बात करण रहा, सीधी होद में तो जा रही है, और की जा रही है? तो ये म्हारे कोन समझ में आंदा। बाबू, तन्नै समझ के के करणा है? तू थोड़े दिन का रह है, मेरे सारी समझ में आ रही है। डट जा, मरूंगा मेरे साला का डोगा। इब्बे तो 10 किलोमीटर पैदल चाल के आऊं हूँ रोज। ओ बाबू, मैं तो मजाक करूँ था, तू सीरियस ले जा सारे सौदे नै। और फिर उस बहू का कसूर दिखेगा, अक पाणी कोन भरदी। अरे पाणी के समझ में आओगा रे? ये 50 उवाल लुआ के गेर दिया अड़ै तन्नै। बाबू, वा तो सुसरी है भंगी। उसनै, अच्छा। भंगा दिखा है। उसमें तो है कमी जिदे कही जा है। अच्छा, तेरा घर बसा रही है, जब कहवै है तू। घर बसाण की बात कोन्या है, ये वाल इस अवसर लाग रही है। देख, अगर नीचे वाली में सीधा जाओगा तो होद में जाओगा। मेरी बात सुन ले, मन्नै कोई प्रचार कोन सुणना, या तो इन्नै पड़वा के गेर दे, या इन वालां पर नू लिख दे, यो उड़ै जागा, यो घरां जागा, या होद में जागी, या ऊपर जागी। न्यू कोन लिखे जाया करै बाबू। न्यू लिख दे, और नहीं पड़वा दे। मतलब वो एक काम राखोगे, नाली बिछाओ, रोड ती लेके जाओ, वो तीसरा दिन टूट जाएगी, आधा पाणी आंगण में खेंडेगा, आधा में जागा। तो फिर इस म्हारे तो कोन समझ में आंदी नहीं, फिर बहू नै नू नहीं कह देगा तेरा कसूर सै। बाबू, मैं चला लूंगा इसनै, जा तू अपना रेस्ट कर। मैं चला लूंगा। अर होद भर दिए, डांगरां ती प्याणा र वा भीतरली टंकी भी, ओ डांगरां आली। बाबू, या चालेगी तो सब किमे भर जाएगा, नहीं तो मन्नै मूतणा कोन जरूरी कोनी। भर दिए भी। करड़ा काम हो रहा है माणस के गेल्या, बुढ़ा दिमाग हो गया। ये चाली जगी। हाय, न्यू क्यां तै जावै? ये तेरी सासू को डर लागा है। वा नू बोली, म्हारे घर नै मत बड़िए। क्यां तै? क्यां तै ना बड़िए? मन्ने ना बेरा इस बात का तो। ए बेबे, तेरी सासू है बेईमान, वा नू चाहवे है अक मेरी बहू किसे धोरे ना बैठे। ना बेबे, इसी तो कोई बात कोनी, मैं तो सबके धोरे बैठूं, उसने तो कदे कोनी रोकी। तू बस उड़े ही बैठे है, जित तेरी सासू की मेर करे हैं, वे चुगली ना सुन सकती, अर वा तेरी सारे गाम में चुगली करती हांडे है। बेरा है, काल मैं मंदिर में गई थी, उड़े ताई शांति बैठी थी, अर राम भतेरी बैठी थी, उड़े तेरी नरी चुगली करण लाग रही थी। अक म्हारी बहू तो इसी है, आए गए घरां की है, किमे सामान कोन ल्यांदी, 200-200 वाले सूट ल्यावे है पीहर तै। बेबे, भूंडी भूंडी कहण लाई तेरे बारे में तो। 200-200 के सूट? मैं तो कदे ल्याई ए कोनी, 1000 के, 1200 के, अर घणे घणे सूट ल्याऊं मैं, एक आधे सूट तो ल्यांदी भी कोनी। इसी बात क्यों कह दी? अर वा तो नू भी कह थी, अक मेरी तनखा की नू बाट देखी जाए, जणु सूखी जमीन बारिश की। अच्छा है, घर का काम में तो कदे हाथ बटवांदी कोनी, या सब दिन बाहर बैठ के यही चुगली चांटे करे। हैं? और के? वा तो नू कहती, मैं सवेरे 4 बजे उठ के सारा काम कर दूं, वा तो 9-9, 10 बजे उठे है, बाकी मैं काम ना करती। बता, कितनी झूठी है, बाहर जाके यही बात सिखावे के लोगां ने। किस दिन 4 बजे उठी है वा? सारा काम मैं कर करके मर ली। अर मैं तो नू कहूँ चंपा, तेरी तो पूरे गांव में बेइज्जती कर राखी है, डांट ले उसने, नू ना डटे वा। के तन्ने मारेगी, अर के किसी और ने मारेगी, इतनी भूंडी कर राखी तेरे गेले तो। मन्ने तो बेरा ही कोन था, इसी है या रांड। मैं तो इसका आगा पीछे सब दिन डोले जाऊं, माँ के खावेगी, के बनाऊं। अरे या इतनी बुरी तक है मेरे खातर। अर तने बेरा है, वा मने उरे आण खातर इसे खातर नाटे थी, अक वा आओगी अर वा चंपा ने बताओगी, इसे बात का डर था। अर मेरी बात सुन, मेरा नाम ना लिए, कदे मेरा नाम ले दे तू। ना ना बेबे, तेरा नाम क्यों लेऊंगी? अर तू तो भली लुगाई है जो सारी बात बता दी। नी इसी इसी लुगाइयां हैं, सारी बात नीचे दाबे रखे। और बताइए मत ना के मैं आई थी, इब तो मैं चालूं, कदे वा आ जा। कोनी आवे, आजा, चाह बनाऊंगी तेरे खातर। बेबे, तू ही पी तेरी चाह ने, मैं तो जाऊं हूँ। ठीक से तो। और तू आ जाइए। ले बता, मैं तो इसने अच्छी सोचू थी, मने के बेरा या मेरी बुराई न्यू करे बाहर जाके ने। आ जाण दे, आज सारी बात पूछूंगी। मैं न्यू कहूँ, घर आए मिस्त्री बनन की कर दे टाला, ठीक से, वे भी तो क्या खातर बैठे होंगे, बालक पालते होंगे, लाग जाए 100 रुपये और हो जाएगा ठीक यो। इसने खोल के और मैं घर आए ठीक कर दूंगा। के घर आए ठीक कर देगा, इसका नाश करके धरेगा, ठीक से। नाश कोन करूं, इसका नट ढीला हो रहा है, कर दे, करड़ा कर दूंगा। ये कर देगा जमा, बेरा हो तो मने। और आदमी ने थोड़ा बहुत हाथ पां हलाना चाहिए। हाँ, हाँ, वो पंखा के ऊपर हाथ पैर हलाना चाहिए, और तो कोई काम सै कोनी। मने एक बात बता बुढ़ी ढेंड, क्यूकर मेरी चुगली करदी हांडा बाहर? तेरी चुगली? और मैं तेरा तो मुंह में भी जिक्रा कोनी घालूं सत्यानाशण का। अच्छा, न्यू ए गांव में जिक्रे चाल रहे गे। मैं तो म्हारा घर तै 200-200 के सूट ल्याऊं, तेरी तनख्वाह के पड़वाएड़े ही सूट पहरूं, ये बात कहंदी हांडा नी तू। मैं न्यू कहूं सूं, बेरा मने तू कड़े के चाल चाल रही सै, तै तो न्यू सोचे सै तेरा मारेंगे थोबड़ी पे, तू बैठ जाएगी घर ने, फिर तेरा आगा पाछा हाथ जोड़ेंगे, फिर तने ल्यावेंगे महारानी ने। हाँ, के कहण लाग रही है या बहू? मैं न्यू कहूं म्हारा बीच। हाँ, के है? हाँ का मतलब यो सै, इसने इसी इसी बात कर रखी है जो थारा का बताना भी नहीं चाहती मैं, और ना मैं तेरा गया बात बताने जोगी। और ना एक बात बता दे, वो कुआ वो ही होगा जो मैं 10 मिनट में पानी लेके उल्टी आ जाया करदी, अरे 1.5 घंटा तई कोनी आंदी। एक बात बताऊं, तेरे डोगे लागेंगे और नहीं तेरी खाल तारूंगा। हाँ बस, मेरी तो खाल तारे लेगा, इसने कोनी कंधा। एक बात बता, जिस टाइम तू पानी ले आया करदी नी, सिर्फ चार लुगाई जाया करदी, अर इब 50 लुगाई आगे बैठी पावे, बारी कोनी आंदी, मारे बात धड़ी धड़ी। मन्ने सारा बेरा सै किस लुगाई का आगे तने मेरी के के कह राखी सै, फिर मैं तो इसे बात की खातर चुप हूँ, अक भाई मेरे छोरे का घर नहीं उजड़े। उजाड़न तो तू खुद लाग रही है, मैं कोनी उजाड़दी। और कौन रांड है जो उसी न्यू कहे अभी मेरी सासू की चुगली मैं करिए बाहर जाके? चाल, मन्ने किस रांड रूढ़ी का कही सै, रूबा रूबी करवा क्या? मैं क्यों किसी का मुंह लागूं? तेरे तो शर्म है कोनी, अगली की और इज्जत तार दोगे जाके। हाँ, हाँ, तेरे तो शर्म के झंडे ना लाग रहे सै। लाग रहे सै, इज्जत वाली सूं, जद इस घर में डट रही सूं, थारे बरगी बेशरम कोनी। अभी बेशरम सा। साए। है कुतिया। आपकी बहू की तू, तेरे मारूंगा चुपकी को रहा जांदा तेरे पे। मेरे क्या खातर मारेगा? जै इसा है ना, तो अभी तड़का पानी जागी ना, तो इसका गेला जाइए फिर। फिर मैं जाऊंगा। तो कौन जागा? अरे तू जा, तू जांदी सुथरी लागेगी। मन्ने तो या कुतिया लेके ना जावे, जो कहीं रांड थे। देख ले बापू, बोलण के लक्षण है, मने कुतिया बतावे, तेरा छोरा कुत्ता है के फिर? मेरा तो छोरा चाहे कुत्ता हो और चाहे ना हो, फिर मेरी बात सुन ले तू कान खोल के। जै मेरा किते जिक्र पा गया तो सुसरी ने खिंडा दूंगी, ले। तो मेरी बात भी सुन ले, आगे देख किसी भी लुगाई का आगे मेरा जिक्र कर दिया नी, सिर फोड़ दूंगी मार के ने, कदे कच्ची गोली सोच दी हो। मैं न्यू कहूं सूं तो सिरे फोड़ेगी और मैं गंडासी तो नाड़े तार लूंगी। तो चाल। ओ डट जा खुन्नणे, ओ डट जा। मैं तो खुन्नण सूं तो आपके, फिर मेरे बारे में एक जिक्रा भी नहीं सुनूंगी, ले। सुन की? तू भी बहू के बारे में कह क्या हुआ है कि मैंने मैं इनको फालतू नहीं, म्हारे तो एक बीच में आदमी है, कोई काम नहीं सै, ले। आप सुलटूंगी मैं। जिस दिन पाटां थारी चोटी। पाट राखी चोटी, उस दिन यो पंखा कर, तू यो कर ले ठीक है, मेरे पे ताना मार। जा चल जा अड़े तै। बेबे, या नू काबू में कोनी आवे, इस खातर तो कोई और तरीका अपनाना पड़ेगा। और तरीका? कौन सा? देख बेबे, जित्ते मन्ने लागे है ना, या नू माने ही कोनी। क्यां तै? क्यां तै के? ए बेबे, तेरे आगे कोई भी बात आवे नी, तू मन्ने बता दिए सारी, डरिए ना, मैं नी बुड्ढा ने कह के पिटवा दूंगी आपे। बुड्ढा काबू में आवे के? जब बुड्ढा काबू में करते इतने इतनी बोले रे कोनी या, सीधी हुई पावर है। तो फिर के करना है? बेबे, या बुड्ढे की मार तै ना माने, या तेरी मार तै मानेगी। सुसरी घेसड़ा मार ठा कै ने। हाय, मेरे पे तो या घेसड़ा कोनी खावे, बहुत तकड़ी सै, कदे मन्ने आडी गेर ले या। तो फिर मैं कद कहूँ तने, अक तू जा कै न सीधी टक्कर ले, कुइयां बैठी हो, मुंह फेर के ने, सर में मार घेसड़ा, आपे डट जाएगी निचली। बेबे, कदे मर मरा जे, फिर मैं जेल में जाऊं, मन्ने बहुत डर लागे। हाँ बे, नू मरे है क्या? और जेल में कौन भेजेगा तमने? घर की घर में कौन जेल में जाया करे? अच्छा। कोई ना जावे। भेजे? ना ना, पागल हो रही है तू। या नू ही काबू में आओगी, देख ले बेबे, नहीं तेरी जिंदगी खराब होगी। मेरी जिंदगी तो खराब हो रही है बेबे, ना तो मेरी घर में चालण देंदी, ना किमे चीज ल्या सकदी मैं। सही तो है, फिर बुड्ढी की रांद कट जाएगी और तेरा राजपाट हो जाएगा सारा, क्यां की भड़क कोनी। अरे ओ चुगलखोर है, न्यू भी लखा ले, वो कटड़ा चुंग गया। तो तुम चले जाओ, थारी क्या आँख फूट रही है? ए बेबे। भूंडी शकल की, तू मन्ने ही कहण लाग रही है, तू उरा बैठी चुगली पिटण लाग रही, तू कोनी देख सकती? तो चुगली थोड़ी पिटूं। मैं जाऊं। किमे काम की बात करां थे, सूटां खातर आई थी। बात खत्म ही कोनी होंदी, सारा दिन रामायण चल रहा है, घर का काम थारे पै होंदा कोनी। क्यों, घर का काम सारा करा, के ना करया? के कर दिया? के ना करया, नू बता। कटड़ा आपे खुला आ गया। मन्ने ना बेरा। देख लिया तेरी आँखां का, इब्बी भी नू नू न मर ले। ओह, काकड़ी की तो बड़ी मजा आ रही थी, कई दिन हो गए खाई। सांस भी राख्या था, इब देखूंगी कौन ऑर्डर चलावेगा इस घर में, तो चौधर मेरी चालेगी इब। देखी नी, खाओगी काकड़ी, चटोरी रांड। काकड़ी चीरे थी रे। ओए, यो के करे है बेटी तने? बाबू, लठ मारया मन्ने। लठ मारया? खड़ी हो, खड़ी हो। सारी हाण बाण भाज्या करदी बाबू। जा, उन्ने प्रदीप ने बुला ले तू। चल, खड़ी हो ले। चल। अरे। के? अरे तू आड़े काकड़ी खाण लाग रही सै, मेरी माँ आड़े हॉस्पिटल में भेज दी, तने के मतलब है तेरा? हैं? फिर ठीक है, कटी रांद, सांस आ गया। के सांस आ गया? और के? सब दिन देखा जदे लड़दी पाओ मेरे गेले। अरे लड़दी पाओ, फिर तू मेरी माँ के मारेगी के? मारूं क्यां तै कोनी, मैं मार खाए जाऊं। मैं मेरी साली की घेटी मोच दूंगा। हाँ। मन्ने कहूं, जिस दिन तेरी माँ का लठ प्याया नी, उसे तरियां तेरा भोभरा फोड़ दूंगी। तो मार के दिखा। या बात तेरी माँ कहवे थी, प्याया नी लठ, ल्या दे तू भी, तेरे भी प्या दूंगी। मन्ने मार दिया तेरा, और तू हाथ लगा के देख लिए, तेरी सांसां ने पी जाऊंगा, जे मेरी माँ का किमे दिक्कत होगी तो। मेरा हाथ लगाने की कोई जरूरत कोनी, ठीक सै नी? कही थी नी मन्ने पहले, तेरी माँ ने समझा ले, एक बार भी समझाई तने? जब तो न्यू सोचेगा, ठीक है, रांड पीटण लाग रही है, पीटण दे इसने। पर ठीक सै, तेरे तो जितना लागे उतने सही है तू। मैं न्यू कहूँ, मेरे कानी घूम के आगे ना आवे, माथा फिर रे, एक खून तो पहले हो गया, बेरा नी जीवेगी कि मरेगी वा। जीवे है तेरी बुआ, जीवे है, री आ जाएगी पट्टी बंधवा के सर में। फिर? हाँ। कड़े जाओगी, फिर घेटी में गूंठा दे दूंगी। तू इक्का हाथ लगा दिए, हाँ, बताए दिए तने, गाड दूंगा ना पक्का फरस भाई। टोए भी कोनी पाओगे माँ बेटे। माँ, मैं तो शर्म करदे करदे भीतर न बड़दे जाण ला रहे हाँ, और तू किलकी मारदी मारदी बाहर लिकड़न लाग रही है। तने अच्छी बात कोन्या करी मेरी माँ के ऊपर हाथ ठा के ने। आज तक तो मैं चुप थी, आगे की सुन ले, जे कोई भी मेरे कानी घुरकी घाल गया होगा नी, उसका न्यूए सिर फोड़ूंगी। एक बार तो मैं मेडिकल में जाया हूँ, आके देखूंगा तने, और देखना भी कैसा है। मेरी बात सुन ले, अपना बैग पैक करी तैयार पाइए उरे। गदड़ तो नहीं, बस धक्का धक्का मारने का काम रह जा, नहीं तो मैं कब मना घालने पूरा निकली। अच्छा, सही तो नहीं हिम्मत है, जब मन्ने इस घर तै काढ देगा। चत कोनी, हैं? भाज के कोनी बड़ी इस घर में, ब्याह के ल्या रखी है तने, अब पूरा हक सै जितना तेरा हक सै इस घर में। अच्छा, तो फिर मेरी माँ भाज के बड़ रही है? बड़ रही होगी, क्यों महंगाई पड़ा मेरे गेले? मैं न्यू कहूँ, सब दिन हाथ ना ठावे, जदे तो मन्ने तंग हो गए, उसका सिर फोड़ा था। देखे नी, माँ बेटे जमा फद्दू ला रहे हमने। आवे जो सही आंख दिखावे, इन मटरा मरगी आंखें ना काढ ल्याऊंगी। अच्छा, इस घर में जिसका भी आणा जाणा रहा है ना, वो घर सदा उजड़्या है। अर म्हारे आली भी बाड़े चाल रही है दोनों। मन्ने इसा पैतरा बता दे बे बहू, अक या बचे नहीं म्हारे लिए। काकी, तू भी कती बावली रहगी, तेरे तै तो घणी कमजोर पड़े या, दाब ले इसने गोडियां तले। इसा काम क्यूकर करूं, एकली तो कोन छोड़ दे घर के, और वो डैण ता तो इतना लागे से मेरे पर, बस पूछे मत बेटी। तो फिर तो एक ही इलाज है, इसके खाण पीण में जहर मिला दे काकी, नू काबू में आओगी या। जहर ल्याऊंगी कित तै, इसी बावली बात करण लाग रही। मेडिकल स्टोर पे मिल जा है, नहीं तो मूसे मारण की दवाई लिया। ल्याण वाले तो दिहाड़े, मन्ने आज तक सिर का दर्द की गोली ना ल्याई सूं मैं। इब इतना कष्ट तो तन्ने करना पड़ेगा, देख ले किस तरह करे, किस तरह नहीं। सोचूंगी, दिमाग लगाणा पड़ेगा। दिमाग लगाओ, इतना टेम जा लेगा, फिर और होगी दुखी, किमे तो हो रही है। ठीक है बेटी, करना ही पड़ेगा यो काम तो। अर मैं तन्ने कहूँ थी, मेरा नाम मत आण दिए, कदे खामखा मन्ने बदनाम कर दो तुम। बावली हो रही के? तेरी काकी ने थोड़ा इशारा चाहिए बस, पाछे काम तो मैं आपे कर दूंगी, जाऊं थोड़ी। ठीक से। ओ रातो, उरा। कित जा रही थी? किते ना, उरे ही थी बस। शर्म तो कोनी आंदी होगी? शर्म? मन्ने के कर दिया? अरे तू दूसरे ही लुगाइयां की मायन की, अर अपणा ढूंढ का नाश करण लाग रही। और शर्म की बात नहीं तो और के है रे? मन्ने के मान ली? के बोलण लाग रहा है? मैं जो कुछ बोलण लाग रहा हूँ, वो सही बोलण लाग रहा हूँ। इन आंखें देखी और इन कान्ने सुनी। रे तू जिस घर में जावे है ना, और उस बहू धोरे जो तेरी बैठक है, आच्छा बिच्छा आदमी तो उस घर में मरगत पे भी कोन जावे। अरे तू उस बहू आगे तेरी बता के आवे है, बहू की बता के आवे, बहू तेरी बतावे है, और वा बहू थारे आपस में जूत बजवाण लाग रही है। अरे शर्म कर लो। चंपा, उरा बेटी। नहीं, कोनी के या बात है? यही बात है जी। बेटी, ये क्या अच्छी बात है? के कर दिया बाबू मन्ने? तू उस बहू धोरे जावे है, के करण जावे है? तेरी सासू की बुराई करण। तेरी सासू के करण जा है? तेरी बुराई करण। वा थारी दोनों ही सुन के तन्ने बरड़ावे है और अपना ढूंढ का नाश हो रहा है। बाबू, शुरुआत मन्ने कोनी करी, माँ ही बता के आई थी मेरी बात पहले। मन्ने ना कही कदे भी तेरी बात है, तन्ने मेरी बात कही है ना, जिद मेरे जुंझ उठी, मैं भी क्यों कसर छोड़ूं फिर? रे गोबर खानी, ना तो पहले तू कह के आई, ना या बहू कह के आई, लेकिन वा बहू शुरुआत करगी, थामने उसका बछाया ओड़ा जाल में आगी, और थामने अपना ढूंढ का नाश कर लिया। बहुत बड़ी गलती होगी। ठीक है। बाबू, मन्ने के बेरा था, वा न्यू बाठे भिड़ावे, फिर माँ तो बड़ी थी, इसने समझानी चाहिए थी मेरे ती। बेटी। मैं न्यू सोचू थी, अब तू मेरी बुराई करे है, मन्ने अपनी बफारा काढ लिया, फिर मैं क्या करूं? यो बफारा थारा कोनी, ढूंढ का लिकड़ गया। बाबू, मन्ने ना बेरा इस बात कोई बात कोनी, जे उसने म्हारा घर पड़वाया नी, फिर उसका कहे, इब हम दोनों सासू बहू लड़ां कोनी। माँ, गलती होगी मेरे ते, आइंदे पाछे मैं कदे भी शक कोनी करूँ तेरे पे। मेरे ते भी बहुत बड़ी गलती हुई बेटा, मन्ने भी तो तेरे बारे में इसी सी कही है बहुत कुछ। कोई ना माँ। एक बात बता दो हमें, हमने किमे मिल्या? किमे ना मिला, नुकसान होया निरा। समझ लियो। समझ गए। यू आज का टेम है, जिस घर में दो रोटी सुख तै कोई बंदा खा रहा है, उनका घर में बर्तन भांडे खुड़कण ती का भी शोर नहीं है, तो लोग जले हैं। लोगां का एक यो वो चाल पड़े ट्रेंड है कि भाई, हमें म्हारे दुख में दुखी नहीं होवांगे, दूसरा का सुख में दुखी होवांगे। और वो इस घर में सुख था, और अगली पै सुख देख्या नहीं गया। और थामी दोनों काना की कच्ची, उसकी बात मान के ना, और रोज घर में बड़दंग बजाना, इब थारा समझ में आई है कि नहीं? हाँ, आगी स्याणा, गलती होगी म्हारे ते, हम किसे का बहकावा में आगी। दोबारा उनकी डेली ना चढ़ जियो, धनवान कहवां हाँ। मैं तो उस गाल में कभी कोन जाऊं। उसने बड़न भी कोन दूं मैं। कदे इब कल की ढाल लेवा सत्संग का नाम है और बैठी पावा उनके। बस इतना जोर तो ना बोलो, सिर में दर्द हो रहा है। हाँ बाबू। तो भाई राम राम सारे ने। तो भाई अपना एक ये छोटा चैनल है, इसको सपोर्ट करो और चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो भाई। और वीडियो अच्छी लगे तो वीडियो ने शेयर कर दिया करो। इतनी कड़क गर्मी पड़े है, कड़क गर्मी में पूरी टीम जी जान तै मेहनत करने लग रही है और उस मेहनत का फल भाई थामे दे सको हो। और भाई या वीडियो किसी बनी है, इस वीडियो ने भी कमेंट के द्वारा बता दियो। अच्छी बनी है, कड़ियां कमी रही है, किसके काम में कमी रही है, वो भी बताया करो ताकि हम सुधार सकां। दूसरी कहानी की बात या है कि भाई आजकल यो एक सिस्टम चल जा है कि नू देख ले कि इस घर नै पाड़े में उधेड़े कुकर करां नू। मेरे बरगे कई ठाली बैठे ना हैं, उनका दिमाग इन्हें लफड़ेबाजियां में चल रहा है कि इसा कोई काम कर जिस तै तेरा भी चर्चा चली जाए, तन्नै काम भी पा जा और बराबर में ढूंढ भी उजड़ जा। वा कहानी थी इस घर में। तो भाई, किस्से की बात कहोड़ी तै घर में आके बड़दंग मत बजाया करो। पहलां पूरे घरक्यां नै बिठा के फिर बूझ्या करो, अक भाई तन्नै या फलाणे के आगे बात कही थी कि नहीं कही थी। अर जब बाहर क्यां की सुण के ना घरां आके ना ठा जेड़ी करपट मेली करोगे ना, तो थारी गेल्या वा कहानी बन जाएगी जो कुत्ते नै मार के ना बंजारा रोया था। उसनै वो हालात देखे थे, लेकिन उस धोरै आके ना उसकी वा चिट्ठी पढ़ लेंदा ना, तो उसनै मारा कोनी यार। तो भाई, यो कहानी का म्हारा मकसद था समझाने का। बाकी तमनै के कुछ समझ में आई, वो हमनै जरूर बताइयो। और दोबारा तै अपील है, चैनल को सब्सक्राइब कर देना, वीडियो को शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। श्याम।